हेलो माय डियर्स, बहुत बहुत स्वागत करछि मोर ए सुभद्राज हैप्पी लाइफ चैनल को। आशा करूछि आपण माने समस्त बहुत भलरे अछंती एवं बहुत खुशी रे अछंती। प्रथमे मु आपण मान को बहुत धन्यवाद एवं कृतज्ञता ज्ञापन करूछि। आपण माने प्रतिदिन मो वीडियो को देखुछंती, वीडियो को पसंद करूछंती, बहुत सुंदर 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 कमेंट करूछंती, सेति पई धन्यवाद। पुणी मु आउ एक नुआ वीडियो नै कि आपण मान का सम्मुख रे उपस्थित हेई परिछि। सेही सुवर्ण सुजोग पुणी थरे पाई परिछि, सेति पई परमपिता परमेश्वर को मध्ये मोर बहुत बहुत धन्यवाद। तो प्रथमे मो चैनल बाबद रे मु आपण मान को अवगत करूछि। मो चैनल टी होछि लॉ ऑफ अट्रैक्शन ऊपर आधारित। मो चैनल ने ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କର ଜୀବନର ପରିବର୍ତ୍ତନର ବହୁତ ସାରା ଭିଡ଼ିଓ ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ରହିଛି। ଯଦି ଆପଣମାନେ ନିଜକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପରିବର୍ତ୍ତନ ରୂପରେ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ବା ନିଜର ଜୀବନର ଶୈଳୀକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ବା ନିଜକୁ ଯେଉଁ ରୂପରେ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଯଦି ସେଇ ରୂପରେ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତାହେଲେ ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ବହୁତ ସାରା ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ ଉପରେ ଭିଡ଼ିଓ ଅଛି। ଆପଣମାନଙ୍କର ଜୀବନର ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ଏନଫ୍ ହେଇପାରିବ। ଯଦି କେହି କେହି ଫିଲ୍ କରୁଛନ୍ତି କି ମୋତେ ବହୁତ ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ ଫିଲ୍ ହେଲାଣି, ମୁଁ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ବୋଧହୁଏ ଆଉ କିଛି ବାଟ ନାହିଁ, ତ ସେଇମାନଙ୍କ ପାଇଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ଥିବା ସମସ୍ତ ଭିଡ଼ିଓ ବହୁତ ଉପଯୁକ୍ତ ଅଟେ। ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓ କି ଆପଣମାନଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ଆଉ ଏକ ନୂତନ ମାର୍ଗ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବ, ଆପଣ ଆଗକୁ ବଢି ପାରିବେ ବା ଆପଣ ବି ଫିଲ୍ କରିବେ କି ନାଇଁ ମୋ ପାଇଁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ମାର୍ଗ ଅଛି, ଯୋଉ ମାର୍ଗରେ ଗଲେ କି ମୁଁ ସଫଳତାର ଶୀର୍ଷରେ ପହଞ୍ଚି ପାରିବି। ତ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ପାଖକୁ ସେମିତି କେହି ଫିଲ୍ କରୁଛନ୍ତି, ତ ସେଇମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓ ପହଞ୍ଚି ପାରିଛି ବା ଆପଣ ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିପାରିଛନ୍ତି, ତାହେଲେ ଜାଣି ନିଅନ୍ତୁ କି ଭଗବାନଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ି ସାରିଛି। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ପରିବର୍ତ୍ତନ ହବାର ସମୟ ଆସି ସାରିଛି। କାହିଁକି ନା ଭଗବାନ ହିଁ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ସେଇ ଭିଡ଼ିଓ ପଠେଇଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣ ସେଇ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ହିଁ ଆପଣଙ୍କର ଜୀବନର ପରିଚର୍ଯାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିପାରିବେ ବା ଆପଣଙ୍କୁ ଏକ ନୂତନ ମାର୍ଗ ମିଳିଯିବ, ଯୋଉ ମାର୍ଗ ଦ୍ୱାରା କି ଆପଣ ସଫଳତାର ଶୀର୍ଷରେ ପହଞ୍ଚି ପାରିବେ। ତ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍। ମୋ ଚ୍ୟାନେଲର ଲକ୍ଷ୍ୟ ବାବଦରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ମୋ ଚ୍ୟାନେଲର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ଯେ ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ ଉପରେ ବହୁତ ସାରା ଆପଣ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଖୋଲିଲେ ଭିଡ଼ିଓ ପାଇଯିବେ, ହିନ୍ଦୀରେ ପାଇବେ, ଆପଣ ଇଂରାଜୀରେ ପାଇବେ, ବହୁତ ସାରା ଭିଡ଼ିଓ ମିଳିଯିବ ଆପଣଙ୍କୁ। ବଟ୍ ଆମର ଯେଉଁ ଗାଁ ଗହଳିରେ ବାବା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ରହୁଛନ୍ତି, ଗାଁ ଗହଳିରେ ଯେଉଁମାନେ କି ସେଇ ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ର ଭିଡ଼ିଓକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଅବଗତ ହେଇ ପାରୁନାହାନ୍ତି, ତ ମୁଁ ଚାହିଁଛି କି ଯେଉଁ ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ ବା ଆକର୍ଷଣର ନିୟମ ବା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ନିୟମ ବାବଦରେ ସମସ୍ତେ ଆମର ଓଡ଼ିଶାର ସମସ୍ତ ବାବା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ସମସ୍ତେ ହିଁ ଅବଗତ ହୁଅନ୍ତୁ ଏବଂ ସମସ୍ତେ ତାଙ୍କ ଜୀବନର ପରିଚର୍ଯାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିପାରନ୍ତୁ, ସମସ୍ତଙ୍କ ମୁହଁରେ ଯେମିତି ହସ ଫୁଟି ଉଠେ। ତ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍। ମୋର ପ୍ରୟାସ ହେଉଛି ମୋ ଚ୍ୟାନେଲ ମାଧ୍ୟମରେ ସମସ୍ତଙ୍କ ମୁହଁରେ ହସ ଫୁଟେଇବା। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ତ ମୁଁ ଆଜି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ସୁନ୍ଦର ଟପିକ୍ ଉପରେ ଆଉ ଏକ ଭିଡ଼ିଓ ନେଇକି ଆସିଛି। ଯେଉଁ ଟପିକ୍ ଉପରେ ମୁଁ ପୂର୍ବରୁ ଆଉ ଏକ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିଥିଲି, ତ ପୁଣି ଥରେ ସେଇ ରିପିଟେଡଲି ଭାବରେ ପୁଣି ମୁଁ ସେଇ ଟପିକ୍ ଉପରେ ଆଉ ଥରେ ଆଉ ଏକ ଭିଡ଼ିଓ ନେଇକି ଆଜି ଆସିଛି। ତ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍। ଭିଡ଼ିଓଟି ହେଉଛି ଆମେ କେମିତି ଆମ ନିଜର ଭାଗ୍ୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିପାରିବା ବା ଆମେ କେମିତି ଭବିଷ୍ୟତରେ ଜଣେ ଧନବାନ ବ୍ୟକ୍ତିରେ ପରିଣତ ହେଇପାରିବା ବା ଧନୀ କେମିତି ହେଇପାରିବା। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା। ଶୁଦ୍ଧ ଓଡ଼ିଆରେ ମୁଁ ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା କରିଛି କହିବା ପାଇଁ, ଯେମିତି ମୋ ବାବା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ସମସ୍ତେ ଅବଗତ ହୁଅନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ଏବେ ବି ମୋ ପାଖକୁ ପ୍ରଶ୍ନ ଆସେ, ଲୋକମାନେ କୁହନ୍ତି ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ କ'ଣ? ଆପଣ ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓରେ ବାରମ୍ବାର ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ କ'ଣ କହୁଛନ୍ତି, ଆମ ପାଟିକୁ ବି ସେଇ ଜିନିଷ ଆସୁ ନାହିଁ। ତ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଓଡ଼ିଆରେ କହୁଛି ଯେ ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ ହେଉଛି ଆମର ଆକର୍ଷଣର ନିୟମ ବା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ। ଆପଣ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବୁଝିପାରୁଥିବେ, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ନିୟମ। ଯେଉଁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ରହିଛୁ, ସେଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କିଛି ନିୟମ ଅଛି। ସେଇ ନିୟମ ଉପରେ ହେଉଛି ମୋ ଚ୍ୟାନେଲଟି। ତ ମୁଁ ଶୁଦ୍ଧ ଓଡ଼ିଆରେ ସମସ୍ତଙ୍କୁ କହୁଛି, ପ୍ରାୟ ଆଶା କରୁଛି ସମସ୍ତେ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଅବଗତ
ହେଇ ପାରୁଥିବେ। ତ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆମେ କେମିତି ଆଗକୁ ଧନବାନ ବ୍ୟକ୍ତିରେ ପରିଣତ ହେଇପାରିବା ବା କେମିତି ଆମେ ଆମର ଭାଗ୍ୟର ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିପାରିବା। ତ ଆପଣମାନେ ଦେଖିଥିବେ ଧନୀ ଲୋକ ହିଁ ଧନୀ ଧନୀ ହେଇକରି ଯାଇଥାନ୍ତି ଏବଂ ଯୋଉମାନେ ପରିଶ୍ରମ କରନ୍ତି, ଯୋଉମାନେ ହାର୍ଡୱାର୍କିଂ କରନ୍ତି, ଲେବର ଶ୍ରେଣୀର ଲୋକ, ତାଙ୍କର ସେମିତି ହିଁ ସବୁଦିନ ଯାଏ। ତ ୟାର କାରଣ କଣ ଆମେ ଆଜି ଜାଣିବା। କାହିଁକି ଭଗବାନ ଏଇ ଅନ୍ୟାୟ କରିଥାନ୍ତି ଯେ ଯୋଉମାନେ ଧନବାନ ତାଙ୍କ ପାଖରେ ସବୁ କିଛି ଆଭେଲେବୁଲ, ତାଙ୍କ ପାଖରେ ସବୁ କିଛି ଥାଇକି ମଧ୍ୟ ଭଗବାନ ତାଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଦିଅନ୍ତି। ତ ଯୋଉମାନଙ୍କ ପାଖରେ ନିଡ୍ ଅଛି, ଯୋଉମାନେ ଅଭାବରେ ରହୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ କାହିଁକି ଭଗବାନ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ? ତାଙ୍କର ସାରା ଜୀବନ କାହିଁକି ସେଇ ଅଭାବ ଅନାଟନରେ କଟିଯାଏ? ମୁଁ ଯୋଉ ଗୋଟେ ୱାର୍ଡ ପ୍ରୟୋଗ କଲି ଯେ ଭଗବାନ ଆମକୁ ଅନ୍ୟାୟ କରୁଛନ୍ତି, ଯୋଉମାନେ ଧନବାନ ବ୍ୟକ୍ତି ଅଟନ୍ତି ତାଙ୍କୁ ହିଁ ଧନ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି, ଯୋଉମାନେ ଅଭାବ ଅନାଟନରେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଭଗବାନ ସବୁବେଳେ ଅଭାବ ଅନାଟନରେ ହିଁ ସବୁବେଳେ ଦାରିଦ୍ରତାରେ ହିଁ ତାଙ୍କର ଦିନ କଟୁଥାଏ। ତ ମୁଁ ଯୋଉ ଏଇ ଅନ୍ୟାୟ ୱାର୍ଡଟି କହିଲି, ସରି, କଟ୍ ଆପଣମାନଙ୍କର କଥାଟାକୁ ମୁଁ କହିଲି, ବଟ୍ ଆପଣମାନେ ଆଜି ଅବଗତ ହେଇଯିବେ ଯେ କାହିଁକି ଏଇ ଆମେ ଯୋଉ ଅନ୍ୟାୟ ଶବ୍ଦଟା ଆମେ ଭଗବାନଙ୍କୁ କାହିଁକି କହିଥାଉ ଓ କହିବା ଦ୍ୱାରା ଆମର କଣ ହେଇଥାଏ। ସରି, କଟ୍। ତ ମୁଁ ଆଜି ଆପଣମାନଙ୍କର ଧାରଣା, ଯୋଉ ଭୁଲ ଧାରଣା ମନ ଭିତରେ ରହିଛି ଯେ ଭଗବାନଙ୍କର କାହିଁକି ଏଇ ଦୃଷ୍ଟି, ଯିଏ ଧନୀ ଲୋକ ତାଙ୍କୁ ସିଏ ଧନୀ କରିଥାନ୍ତି, ଯୋଉମାନେ ଗରିବ ଗରିବ ହେଇକି ରହିଯାନ୍ତି। ତ ମୁଁ ଆଜି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝେଇଦେବି, ତାପରେ ଆପଣ ଅବଗତ ହେଇଯିବେ କି କାହିଁକି ଆମେ ସେଇ ୱାର୍ଡଟା ପ୍ରୟୋଗ କରିବା ଦ୍ୱାରା ଆମର କଣ କ୍ଷତି ହେଇଥାଏ। ପ୍ରଥମେ ତ ଆମେ ଯଦି କିଛି ବି ଅପମାନ ସୂଚକ ଶବ୍ଦ କହିବା, କିଛିକୁ ବି ଆମେ ଦର୍ଶେଇକି ଯଦି ଅପମାନ ସୂଚକ ଶବ୍ଦକୁ ବ୍ୟବହାର କରିବା, ତାହେଲେ ଆମର ସେଇଟା ନିଜସ୍ୱ ବ୍ଲକେଜେସ୍ କ୍ରିଏଟ ହେଇଥାଏ, ଯୋଉଟା କି ଆମକୁ ଆଗକୁ ଯିବାରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ସାଜିଥାଏ। ଆମ ପାଟିରେ ମାତା ସରସ୍ୱତୀ ଅଛନ୍ତି। ଆମେ ଯେମିତି କହିବା ଆମ ସହିତ ସେମିତି ଘଟିବ। ଆମର ଭଏସରେ, ଆମ କଥାରେ ବହୁତ ପାୱାର। ଆମେ ଯେମିତି କହିବା ସେମିତି ହିଁ ଆମେ ବନିଯିବା। ତେଣୁ ଯାହା ବି ଆମେ ଶବ୍ଦ କହିବା ତା ପୂର୍ବରୁ ଆମେ ଭାବି ଚିନ୍ତିକି ହିଁ କହିବା। ତ ନିହାତି ଭାବରେ ମୁଁ ଯୋଉ ଶବ୍ଦ କହିଲି ସେଥିପାଇଁ ସରି, ଆଇ ଏମ୍ ସରି, ପ୍ଲିଜ୍ ଫରଗିଭ୍ ମି, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଆଣ୍ଡ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। ଭଗବାନଙ୍କୁ ମୁଁ ସରି, କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା ଚାହୁଁଛି। ତ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍। ଏବେ ଜାଣିବା କାହିଁକି ଧନୀ ଧନୀ ହେଇଥାନ୍ତି, କାହିଁକି ଗରିବ ଗରିବ ହେଇକି ରହିଯାନ୍ତି। ତ ଆମେ ଯୋଉ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ, ଯୋଉ ଗୋଲାକାରରେ ଆମେ ରହିଛୁ, ତାର କିଛି ଯୋଉ ସର୍କଲରେ ଆମେ ଅଛୁ ତାର କିଛି ନିୟମ ଅଛି। ଏଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କିଛି ନିୟମ ଅଛି, ଯୋଉ ନିୟମଟା କି ଆମର ମାତ୍ର 2% ଲୋକଙ୍କୁ ଜଣା ଅଛି। ଯୋଉମାନେ କି ଧନୀ ଶ୍ରେଣୀର ଲୋକ, ସେମାନେ ଧନୀ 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 ହିଁ ଧନୀ ଧନୀ ହେଇକି ଯାଇଥାଏ। ଆଉ 98% ଲୋକଙ୍କୁ ସେଇ ଜିନିଷ ଜଣା ନାହିଁ, ଯଦ୍ୱାରା କି ସେମାନେ ତାଙ୍କର ଧାରଣା ଯେ ହାର୍ଡୱାର୍କିଂ ଇଜ ଇକ୍ୱାଲ ଟୁ ମନି। ଯଦି ଆମେ ହାର୍ଡୱାର୍କିଂ କରୁଛେ, ଯଦି ବହୁତ ପରିଶ୍ରମ କରୁଛେ, ରାତି ଦିନ ଅକ୍ଳାନ୍ତ ପରିଶ୍ରମ କରୁଛେ, 24 ଘଣ୍ଟାରୁ ଯଦି ଆମେ 12 ଘଣ୍ଟା, 16 ଘଣ୍ଟା, 18 ଘଣ୍ଟା ପରିଶ୍ରମ କରୁଛେ, ମେହନତ କରୁଛେ, ତେବେ ଯାଇକି ଆମେ ଧନବାନ ବ୍ୟକ୍ତିରେ ପରିଣତ ହେଇପାରିବା, ନହେଲେ ଆମେ ହେଇପାରିବା ନାହିଁ। ଏଇଟା ହଉଛି ଆମ ମାନଙ୍କର ଧାରଣା। କିନ୍ତୁ ଆମର କିଛି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ କିଛିଟା ନିୟମ ଅଛି। ସେଇ ନିୟମକୁ ସେଇମାନେ ହିଁ ଜାଣିଥାନ୍ତି, ଯୋଉ ଧନୀ ଲୋକମାନେ ହିଁ ତାଙ୍କୁ ଜଣାଥାଏ ସେଇ ନିୟମ। ସେଇ ନିୟମକୁ ସେମାନେ ଅନୁସରଣ କରୁଛନ୍ତି, ଯଦ୍ୱାରା କି ତାଙ୍କ ସହିତ ଚମତ୍କାର ହେଇ ହେଇ ଚାଲିଛି। କାହିଁକି ନା ଆମେ ଯେମିତି କହିବା, ଯେମିତି ଦେଖିବା, ଯେମିତି ଚିନ୍ତା କରିବା, ସେମିତି ହିଁ ଆମ ସହିତ ଘଟିବ। ତାହାକୁ ହିଁ ଆମେ କହୁଛେ ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ ବା ଆକର୍ଷଣର ନିୟମ। ଯେମିତି ଆମର ମାଧ୍ୟାକର୍ଷଣ ଶକ୍ତି ରହିଛି, ଆମେ ଯେମିତି
आमे ऊपर को डिया मारिले ऊपर को न जाइए आमको पृथ्वी पृष्ठ को ही आमे डिया मारिले भी सेठी ही आसिक आमे पड़ुचे बा किसी गोटे टेका फिंकिले से टेकाटी तल को पड़े आसुची तो सेटा हला आमर पृथ्वीर माध्याकर्षण शक्ति ठीक सेमती आमे जो ब्रह्मांड रे अछु से ब्रह्मांडर नियम अच्छी जे आमे बारंबार जदि किसी जिनस को देखिबा बारंबार जदि आमे किसी जिनस को सुनिबा आउ बारंबार हृदय सहकारे आमे जदि गोटे जिनस को चिंता करिबा ताहले आमको सेई जिनस ही आकर्षित हेकी आसीबो तो गरीब मानकर धारणा बा तांकर मनर जो सेमाने केबे भी मन को उच्च मन करि पारंतिनी सेमाने सब बेले तांकर गोटे परिसीमा जे मु तांकर केमिति खटिबी केमिति एतिकी खटिले एतिकी मते टंका मिलिबो सेतिकी सीमित टंका सेमिति सीमित इच्छा रे ही सेमाने रहि जाउछंती सीमित तांकर जो मनोबलटा को सेमाने उच्च मनोबल करूनाहांती तांकर एतिकी खटिबी एतिकी टंका मिलिबो एतिकी रे मु एतिकी मैनेज करिबी जोटा कहा जाय कि बड़ होबार स्वप्न सेमाने देखंतिनी सब बेले सीमित चिंताधारा रे ही तांको लेवल रे से चिंता करिकी ही सेही लेवल रे रहि गले काहे कि ना ब्रह्मांडर नियम होउची आमे जेमिति चिंता करबा सेमिति ही आमे दिने बनी जिबा तो आमर चिंताधारा जिते उच्च हब आमर चिंताधारा जिते बड़ हब आमर गोल जिते आमे बड़ गोल को अचीव करने चेष्टा करबा जिते आमर आमे जिते चिंतार आनिबा गोटे बड़ गोल को अचीव करने सेते ही आमे सही सेमिति बनी पारिबा तो जदि आमे आमर चिंताधारा को आम भितरे ही आमे गोटे सर्कल ही जदि आमे सीमित रखिदेले ताहले आगु को बढ़ी पारिबा नाही तो धनी लोक माने कौन करती ना तांकर सबु बेले से माने चिंता करिथांती सबु बेले तांकर चिंताधारा सबु बेले तांकर हाई लेवल चिंताधारा थाए एवं से माने सबु बेले सबु किछि से माने भगवान को ऊपरे छाड़ी देइथांती गरीब लोकंकर धारणा जे मु सबु किछि करूची मते ही खटिबा पय पड़िबो मु एतिकी समय खटिले जाय कि मते मिलिबो न खटिले मते किछि नाही किंतु जो लोक माने को ब्रह्मांडर नियम जणा अछि से माने जानि छंती से माने जे आमे निमित्त मात्र स्वयं परम पिता परमेश्वर ही सबु किछि करूछंती आम तांको बिना रे तांको इच्छा विरोध रे आमे केबे भी जाई परिबा नाही तांको इच्छा बिना गछर पत्रटे भी हलिबो नाही तेणु तांको भितरे कोन थाई ना ऐश्वरिक मनोवृत्ति बा आध्यात्मिक चिंताधारा से माने सब बेले पूर्ण समर्पण बा आत्म समर्पण हेइथांती स्वयं परम पिता परमेश्वर को ठारे से सब बेले भगवान को सब किछि भगवान को शक्ति को ग्रहण करिकी भगवान को मने पकेकी तांको शक्ति को ग्रहण करिकी से माने कार्य करितांती जद्वारा से माने सब बेले भगवान को स्मरण कले भगवान को से माने ध्यान कले भगवान कृपा तांको ऊपर सब बेले रहिला जेतेले गरीब गोटे चिंता करूचे नाई मते ही करते हबो सेतेले भगवान कहती कि नाई तुमे पारुछो जदी ताहले तुमे ही करो सेतेले से सब किछि छाड़ी देइथांती आउ सिए ही सब बेले भाबंती कि मु सर्वे सर्वा मु सबु करूची मते ही करिवा पई पड़िबो तेणु प्रथम मु आपण मानकु कोन कहिबा पई चाहूचे आपण माने बुझी पारुथबे जे आमे जो भी कार्य करूछु कार्य करिवा पूर्वरु आमरो स्वयं परम पिता परमेश्वर शक्ति को ग्रहण करिकी तांको मने पकेइकी आमे सबु कार्य जे सीए करूछंती मु निमित्त मात्र से मोर समस्त दायित्व मोर एवं मो परिवार समस्त दायित्व सठिक समय रे से सठिक आवश्यकता को हमर पूरण कर देबे एवं से समस्त दायित्व बहन करिवे हमर एई धारणा रहिबा दरकार आम मन रे आध्यात्मिक चेतना रहिबा दरकार आमे जहां करो जी आमर स्वयं परम पिता आमे जहां कोठू आसीछु ए धरा पृष्ठ को तांको पाखरे सबो किछि अछि तांको केबे आमको आमे आमर जन्मगत अधिकार आमे सब नेकी आसीछु किंतु आमर भूल आमे सब करूछु बोली आमे निजे ही आमे धारणा आमर धारणा रखिछु आमे केते बेले भी तांको मने पकोउना जद्वारा आम पाखरे सबु शक्तिर आमे सबु शक्तिर अधिकारी आम पिता होचंती स्वयं परम पिता तांको पाखरे सबु किछि भरपूर अछि एनफ अछि तांको पाखरे अनलिमिटेड अछि आउ आमे तांकर संतान हटू आमर जन्मगत अधिकार अछि किंतु आमे भूली जाइछु आमर मागिबार तरीका केमिति
बा आमे केमिति सेई अधिकार को आमे तांकोठु पाई परिबा सेई रास्ता को आमे संपूर्ण भूली सारिछु आमे निजे निजे सबु करूछु बोली हमरो धारणा। तो प्रथम पॉइंट हला आमे माने सबु बेले आध्यात्मिक लाइन रे जीवु स्वयं परमपिता परमेश्वर प्रत्येक कार्य करिया पूर्व तांकर शक्ति को ग्रहण करिकि ही आमे कार्य करिबा बहुत सुरखुरे कार्य हमरो संपादित हेई परिबो। तो 2 नंबर हला हमरो आम मन भितरे आमर सेवा मनोवृत्ति रहिबा दरकार। आमे कौन करूचे ना जदि घरे भी कहीं आमर गुरुजन रहुछंती जदि हमको किछि गोटे करिया पई कहउछंती किबा हमको जदि अधिक टिके काम पड़िला तो आमे सब बेले आम मन भितरे जे मु सब किछि करूची मते ही सब बेले करिवा पई कहउछंती एई भलिया मनोवृत्ति आम भितरे आसी जाउची। तो एमिति मनोवृत्ति न आनिकी आमको जेते बेले सेवा करिवार सुवर्ण सुजोग मिलुची ताकू मु भगवान मो भितर सेतिकी सामर्थ्य अछि मते अछि सामर्थ्य बोली तो से दायित्व भगवान मते दउछंती बोली मु ताकू संपादित करि पारुची। तेणु मन खुशी रे सेई सेवा कार्य को आमे करिबा जहा भी छोट बड़ जोउठी भी सेवा कार्य मिलुची केते बेले भी हाथ छड़ा करिबा नाही। पॉइंट नंबर 2 गला एबे 3 आमे जहा भी पाउचे आमरो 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 कहिके ताकू संचित करूचे किंतु आमे जेतिकी भी इनकम करू सेथिरे जदि किंचित मात्रा रे जदि 100% रु आमे 10% भी जदि आमे दान धर्म कलु कौनसी दुखी आत्मा को मुहरे जदि आमे हस फुटई पारिलु चिंता कले आपण से जो दुखी आत्मा आपण को जो ब्लेसिंग्स दबो सेई ब्लेसिंग्स रे आपण को लाइफ रे चमत्कार होबो। तेणु आपण माने किंचित मात्रा रे दान धर्म करंतु दान कले ही निजे उपार्जित धनर प्यूरिफाई हेई पारिथाय। तो देखिबे आपण माने जण किछि लोकंकर लाइफ रे बहुत मिराकल हेइथाय काहे कि हेइथाय से माने जो ब्लेसिंग्स से माने अन्य मानको पाखरु से माने ब्लेसिंग्स बहुत से माने ये करथांती सो तांको लाइफ रे चमत्कार हेइथाय। जेमिति कि आशीर्वाद आशीर्वाद को से माने क्रिएट करैथांती अन्य मानको पाखरे बहुत लोक मानको सेवा करिकि लोक मानको किछि दान धर्म करिकि तांकोठो आशीर्वाद ग्रहण करिथांती जो आशीर्वाद द्वारा कि तांको जीवन रे माने नहबा काम भी बेले बेले चमत्कार हे जाइथाय तांको लाइफ रे पॉसिबल हेइथाय। तो निहाती भाबरे आपण माने दान धर्म करिबा सिखंतु। तापरे नेक्स्ट पॉइंट हैला आपण माने जते बेले भी जो जिंसो किनिबा पई जाउछंती धरा जो मार्केट गले आपण परिबा किनिबा पई आपण को रेट जदि कहिबे से 50 टंका आपण सेठो तांकू कहिबे कि आपण निजे बार्गेनिंग करिकि आपण कहिबे नाही मु 40 टंका देबी सेमिति केते बेले भी करंतु नाही पारिबे जदि आपण 2 टंका अधिका दियंतु 4 टंका अधिका देई दियंतु केते बेले भी माने मोर कहिबा कथा जे हमरो सब बेले रिच माइंडसेट रहिबा दरकार। आमे केते बेले भी हमरो माइंडसेट को लो माइंडसेट करबा नाही सब बेले रिच माइंडसेट करबा। तो आपण पारुछंती तो 2 टंका 4 टंका 5 टंका अधिका दियंतु किंतु केते बेले भी बार्गेनिंग करंतु नाही। आपण माने सुनिथिबे जो अंबानी हमरो परा जेते बेले आमो भलिया से थिले सेते बेले से परा जो गोटे बहिरे मु लॉ ऑफ अट्रैक्शन बहिरे पढ़ीथिली जे से जो माने 5 मासको थरे से 5 स्टार होटल जाउथिले जेते बेले नॉर्मली मनीषों को भले जेमती तांको पाखरे सेते धन संपत्ति नथिला जेते बेले से संग्राम करूथिले दारिद्रता रे रहुथिले तथापि से मासको थरे 2 थर 5 स्टार होटल ले बसुथिले काहे के बसुथिले आपण एबे कहिबे से 5 स्टार होटल गले तो टंका खर्च हो से सेठी जाई कि केमिति धनवान हे पाले काहे कि ना से सेठी जाई कि सेठिकार वाइब्रेशन को से ग्रहण करूथिले निजर माइंडसेट को रिच माइंडसेट करूथिले सेठी सब रिच माइंडसेट रो लोक सब जाउथिले रिच पीपल जाउथिले तांकोठु से वाइब्रेशन ग्रहण करूथिले से माने को प्रकार एटीट्यूड करूछंती तांको एटीट्यूड को से फॉलो करूथिले एवं सेठिकार सब किछि कि से वाइब्रेशन सब किछि कि मन भरी कि देखुथिले एवं सेठु वाइब्रेशन को निज आड़ को आकर्षित करूथिले जद्वारा कि तांकर सेठी गला माने तांकर माइंडसेट रिच हेई पारे एवं तांकर वाइब्रेशन हाई हेई पारे एवं सेई वाइब्रेशन दिने तांको सेई लेवल को पहुंचेई पारिला।
तो सबु बेले माइंडसेट को रिच रखिबे जेमिति कि आपनको घर को कहीं किछि करिया पई श्रम दान दवा पई आसिले धरा जाऊ किछि गोटे काम करिया पई आपण डाकिसंती किछि भी आपनकर रिपेयरिंग करिया पई इलेक्ट्रिक सामग्री सामान सबु से जति किछि खराब हेछि से आसंती किछि सजाइबा पई रिपेयरिंग करिया पई आपण तांकू जेतेबेले पारिश्रमिक तांकर दउछंती सेतेले आपण बार्गेनिंग करिकि दउछंती केतेबेले भी सेही भूल करिवे नाही जदि आपनको पई केही जदि परिश्रम श्रम दान करिसंती ताहले तांकू अधिक दियंतु बरं केतेबेले भी बार्गेनिंग करंतु नाही निजर मनोवृत्ति को सबुबेले हाई लेवल रे ही रखंतु तो नेक्स्ट पॉइंट होउची आमे एबेका आजिका डेट रे प्रत्येकଙ୍କ घरे घरे जणे एनर्जी क्रिएटर पर्सन रहिबा नित्यांत जरूरी अटे काहे ना आपण माने देखिथिबे सुनिथिबे प्रत्येक दिन न्यूज चैनल खोलला बेले को आपण सुनुथिबे सेठी एक्सीडेंट हे गला सेठी एमिति हला सेठी सेमिति हला बहुत सारा आपण मानकू जो नेगेटिव न्यूज सुनिया पई पडुची तो आजिका डेट रे आपण मानको प्रत्येक घरे घरे जदि एनर्जी क्रिएटर पर्सन जणे जणे रहिसंती ताहले निहाती भाबरे से घरे चमत्कार होबो केमिति ना जदि प्रतिदिन आपण माने जेतेबेले ब्राह्म मुहूर्त रे उठुछंती अमृत बेला रे उठुछंती प्रत्येक दिन परम पिता परमेश्वर को स्मरण करंतु जहाँ भी आपनको पाखरे जहाँ भी अछि ता ऊपर आपण कृतज्ञता ज्ञापन करंतु आपण आपनको पाखरे घरटे अछि गाड़ी अछि खाइबा अछि पिंधिबा अछि तो केते कोन फ्री सर्विस पाउछंती सब किछि पई मने पके कि कृतज्ञता ज्ञापन करंतु परम पिता परमेश्वर को काहेकि ना जदि आपण काहार किछि करूछंती जदि आपण को केही काहाको भी हेल्प कले आपण को जदि धन्यवाद दे से न कहउछंती आपण को मन रे गोटे फीलिंग्स तांको प्रति आपनकर वाइब्रेशन लो हे जाउची आपण कहउछंती एटलीस्ट किछि नहले तो थैंक यू से कहितांते तो ठीक सेमिति परम पिता परमेश्वर मध्य चाहंती से जो जिंस देइछंती जदि आपण कृतज्ञतार सहकारे ग्रहण करूछंती कृतज्ञता ज्ञापन करूछंती ताहले आगो को मध्य स्वयं परम पिता परमेश्वर आपनको जानिबे कि नाइ आपनकर रिसीविंग करिवार कैपेसिटी बा मूड अछि आपनको देले मध्य से जिंसर सत उपयोग करि परिबे तो आगो को आहुरी मल्टीपल करिकि से सब किछि देबे नेक्स्ट होउची आपण मेडिटेशन करंतु ग्रेटिट्यूड करंतु मेडिटेशन करंतु अफर्मेशन करंतु नाम जप करंतु एनर्जी क्रिएटर प्रत्येक घरे घरे जदि जणे जणे एनर्जी क्रिएटर पर्सन थिबे तांको पिला मानकर आचार व्यवहार तांकर सबु किछि परिवर्तन हेई परिबो तांको भितरे सकारात्मक परिवर्तन आसी परिबो एवं सेई घरे तांको बारंबार चमत्कार आसीबो ता समस्त लाइफ रे जो घरे एनर्जी क्रिएटर पर्सन थिबे से घरे समस्त लाइफ रे चमत्कार हेई परिबो से माने जोटा आपण देखिथिबे बेले बेले बहुत धन संपत्ति थाई कि मध्य किछि एमिति तांको भितरे एमिति किछि रोग व्याधि आसी थाई डॉक्टर माने लास्ट मोमेंट रे हाथ टेकी देइथांती से माने कुहंती तांको घर लोक जे मो धन संपत्ति सब किछि देई दउची तथापि तांको प्रति बदले हमरो से लोकंकर जीवन दरकार किंतु डाक्तर माने सेतेला हाथ टेकी देइथांती कुहंती कि सबु से परम पिता परमेश्वर को हाथ रे हमरो जहा करिवार कथा करि देइछु लास्ट मोमेंट रे कुहंती किंतु तांकर किछि भी से माने जेते धन संपत्ति थिले मध्य किछि करि पारंती नाही किंतु बेले बेले देखिथिबे जण अति गरीब लोक तांको पाखरे संग्राम करिकि से माने प्रतिदिन खाद्य खाइबा किंबा पिंधिबा प्रति तांकर सेतिकी भी ठीक भाबरे नथिबो से माने संग्राम करि चालिथिबे तथापि तांको सेमिति ठीक सेम सिचुएशन क्रिएट हेले एमिति पर्सन आसिकी तांको सम्मुख को पहुंचंती तांकर सबु किछि सॉल्व करिकि तांकर मिराकल करिथांती तो जदि एनर्जी क्रिएट करिवार पर्सन थांती तो सेई मानको जीवन रे चमत्कार आसीताय सेतेबेले लोक माने कहंती कि भगवान तांको चमत्कार कले चमत्कार करिवा पई हेले निज जीवन रे आनिबा पई हेले पूर्वरु गच्छित कर्मर अनुसार ही चमत्कार मिली थाए तेणु आपण जदि कर्म ठीक रखिबे एबेका कर्म ताले भविष्यत रे केबे ना केबे आपनको सहित चमत्कार हेई पारिबो तो धनी हबार मु बहुत सारा उपाय आपण मानको कहिली जदि आपण माने एई सब उपाय को गुरुत्व दियंती बा निज भितरे आपण माने गुरुत्व देइकी याको अनुसरण करंती ताहले निहाती भाबरे आपण मानको पाखरे धन
ଗଚ୍ଛିତ ହେଇପାରିବ ଏବଂ ଆପଣ ଦିନେ ଧନବାନ ବ୍ୟକ୍ତିରେ ପରିଣତ ହେଇପାରିବେ। ଭିଡ଼ିଓ ବହୁତ ଲଙ୍ଗ ହେଇଯାଉଛି। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲେ ଆପଣମାନଙ୍କର ବହୁମୂଲ୍ୟ ମତାମତକୁ ଜଣାଇବେ। ଯଦି ଆପଣ ପର୍ସନାଲ ସେସନ୍ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କିମ୍ବା ଲ ଅଫ୍ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ ଉପରେ ଯଦି କିଛି ବି କନଫ୍ୟୁଜ୍ ଅଛି ତାହେଲେ ମୋର ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ନମ୍ବରରେ SMS କରିପାରିବେ। ମୋ ନମ୍ବର ହେଉଛି 9337984063 9337984063। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍।